प्यारे बच्चों, कैसे हो? ठीक हो? आज हम इंग्लिश अल्फ़ाबेट के फोनिक साउंड सीखेंगे। सभी ने इसे ध्यान से सीखना है। ए, एप्पल। बी, बॉय। सी, कैट। डी, डॉग। ई, एलिफेंट। एफ, फिश। जी, गन। एच, hen। आई, इग्लू। जे, जग। के, काइट। एल, लैंप। एम, मंकी। एन, नेस्ट। ओ, ऑरेंज। पी, पैरट। एन, नेस्ट। ओ, ऑरेंज। पी, पैरट। क्यू, क्वीन। आर, रैबिट। एस, स्नेक। टी, ट्री। यू, umbrella। वी, van। W, watch। X, box। Y, yak। Y, yak। Z, zebra।